टूट जाएगी। किमे ना टूटे, टूटे ले भी टूटां तो। सवेरे पहले बैठ के गैस चला ले, हाँ, चूल्हा पे काली हो जाएगी। ना, चूल्हा पे ही बनाऊंगी। जब तो फोन पर तो बोली जी, मन्ने चूल्हा पे काम कोनी करया उड़ा, गैस सै नहीं करा। वो तो मैं आपने परखूं थी, अगर आप किसे को मेरा पक्ष ल्यो, अक नू को ना चूल्हा पे सीखनी पड़ेगी। देखूं थी किसकी जमके हो। पर बेरा है के, अपने घर में तो 20-20, 30-30 माणसां का खाणा चूल्हा पे बनाया करती मैं। घणी बार माँ बीमार हो जाया करती ना, खेतां का काम हो जाया करता, तो चले जाया करते सारे इकट्ठे। अनपढ़ इस तरह इंग्लिश बोल्या करती, तो चूल्हा देख्या कोनी तन्ने कदे। घर तो देख राख्या होगा ना मेरा। घर ना तो ठीक सै, तेरा किमे कोनी दिखदा, बकवास करे। मतलब मैं काम कोनी करती हैं? लागे ना था, बाकी आड़ा बस लागे था कर लेगी। नू बताओ, ये लाकड़ी कित पड़ी है बाहर? माँ तै बूझूंगी तो माँ नू कह दे। घर का पिछले में खेत में। चली जाऊं मैं? रहण दे, माँ ल्या देगी, माँ ल्या सामने। ठीक है, इसी पैर रही है, कुत्ते का लाई ले उड़ना। के बात, कोई पैरता कोनी इसी गाम में? पैर है। फिर? इन्हें जूड़े चाड़े के बनाना। काट दूंगी आज जे बस। ना पैरे रखो बात, लेकिन मैं बताऊं, कुत्ते देखें विचित्र चीज है थोड़ी भाई। क्या हमारी तुम बकवास करो। माँ की गेल्या चली जाऊं सांझ ने। माँ फिर तुम्हें खेत में भी ले जाया करेगी, लावणी खाता कदे पाछा नू कमर पे होंदी कोनी। मेरी करोड़ी है लावणी, क्यों कोनी होंदी? कर लेगी। और बेरा है के, घर ने जिद करया करती ना, तो घर के रोटियां खातर घर ने छोड़ जाया करती। इतनी एक्टिंग क्यों करया करती तू? बाकी ना तो मैं खेत में जांदी जी, ना मेरे चूल्हा काम हो जी। देख्या करती, किसी की बात करो थाम इन बातां लेके बेरा। अब ब्याह ने नाट जा दे। इतनी बात सुन के ब्याह ने नाट जाए। चुप हो जाओ। फिर भी कई आदमी तो नू कह दे हैं, अगर इतना काम ना आंदा तो सीखना पड़ेगा, मेरी माँ पे काम ना हो। और थम के कहा करते, कोई बात ना, माँ रही सिखा देगी, कोई बात ना, माँ रही सिखा देगी, ये जवाब आया करते। माँ तो सिखाए देगी फिर, और के कहूँ तो। अच्छा, के बात, चूल्हा की रोटी कोनी खाते के थम? सब खाऊं, बनाओगे तो बातें बनाओगे तो रोटी किस तरह खाओगे? बातां भी थमने लगाई ना, मैं तो अपना काम हाँ, या गलती मेरी है, या तो बिजी है ना, माँ तो बैठ गई कदे, नू ना बात कर ली तेरी माँ तो फोन पे, मैं कड़े जाऊँ। एक बात पूछूं थी। वो देखो, जो सच सच हो ना, वो बताइयो। मतलब, काकी है ना, ब्याह आले दिन आई थी बस, देव देवता धुके, उस्से दिन देखी थी मन्ने। उसके बाद सब रिश्तेदार आए और फिर अपनी बुआ जी और गई। क्या हो गया? आराम तै बोल थोड़ी। अच्छा। माँ सुन लेगी ना, तो बिघन हो जाएगा। क्यों? बोलती कोनी। वो थोड़ी होया करे, सागी काकी तो है कोई। सागी है जब भी रोला है और पड़ोसियां तो बोल रहे सारा का, परां ने भी चली जाएगी माँ, परां ने भी चली जाएगी पड़ोसियां का। फिर अपने तो अच्छे पड़ोसी हैं मतलब। देख ले के है, मान ले जमा जहर लगा है, यो तो एक आंगन हो गया है, न्यारे न्यारे, लेकिन आंगन एक के है, फिर भी नू रह जमा। काकी ने तो मैं बाहर भी ना देखती, मन्ने ना ही काम करे जा है, और जे गलती ते दिख भी जाऊं तो मुंह फेर ले काकी, मेरे ते बोलती ही कोन्या। तो के करे, बेरा है काकी ने, बोल पड़ी, माँ ने खून पी लेगी। बाबू का डर कोनी माँ का? बाबू तो किम किम कहे जा, बाबू के करे, कितना समझावे, माने कोनी बाबू की। म्हारे भी मेरी काकी सी आ गई थी, मतलब मेरी माँ और चार बाहण है ना, चारों इकट्ठी रहे सीर में। फिर मेरी तीसरा नंबर वाली मौसी थी ना, वा इसी ही थी, पर मेरे बाबू का बहुत डर था सबका, जे हमारे कद्दे न्यारे ना होए, जब तो इतना बड़ा कुणबा है। और सच बताऊं, मन्ने तो अच्छा ना लाग्या यो माहौल। सुनो, आपां चालां के काकी कने? माँ चली जा थोड़ी देर। झुक झुक देखो, आप भी डरोगे माँ तै इतना? अरे कलेश मचा देगी, और डरना क्या होता है यार, फिर रोना पीटना मचा देगी, फिर क्या करेगी बता, फिर दया आने लग जाए है, मन है कोनी किसी की। काकी बुरी है के मतलब? अरे काकी बुरी कोनी, बुरी माँ भी कोनी, लेकिन लुगाइयां का दिमाग ऐसा है, कोई छोटी मोटी बात पर लेने देने पर बिगड़ी थी। आज 10 साल हो गए, एक दूसरे का देख के भी राजी कोनी। अच्छा। हाँ। पर फिर भी काकी ने तो अपना फर्ज निभाया, देख लो, बहन भी आई, सारे रीति रिवाज पुगाए। कहूँ तो बुरा कोनी कोई भी, लेकिन बस इनका दिमाग कौन पलटी करे। चल ना तन काकी धोरै। हाँ। तो माँ चली जा बाहर ना थोड़ी देर में, पड़ोसियां के। तो चल आए। आए, आड़े लागी रहेगी। ए रोटी बना ले ना, देखिए कोड टेम हो रहा। माँ, रोटी तो बना लूंगी। आज तो भाभी बाजरे की रोटी बना रही है और मेरे तो ऐसा जी करे उनके धोरे बैठ के खा लूँ चूल्हे की। चुप हो जा, आड़े तेरी ताई सुन लेवेगी ना तो म्हारा तो जीना हराम कर देवेगी। उआ पाछा लागी रह बस अपने। ताई तो मैंने देखी थी, बाहर साइड जाओ थी, जब तो तेरे तै कहूँ, आज तो दो खाया थी रोटी बाजरे की। जी तो मेरा भी घणा ए करे है खाण ने, उस हराम मरता तो डर लाग सै, पाछा पड़ ली ना, मैं न्यू कुछ छोड़े नहीं की, तन्ने भी और मन्ने भी। इब ताई ने कौन समझावे, मन्ने ही बनानी पड़ेगी रोटी, तो माँ बना देना आज बाजरे की रोटी, घणा जी कर रहा खाण का। देख, मैं बना दूंगी, उनका म्हारा आणा जाणा खत्म सै, आगे चर्चा मत चलाइए बेटा। ए माँ, आणा जाणा तो घरे तो होगा, नू थोड़ी ना होगा थम याड़े बैठे रहियो और वो उड़े मुंह फुलाए रहेंगे। ए बेटी, जाके देख ले, तेरा मुंह पर इसा मारेगी, हांडेगी घिसड़ती रोमती आवेगी तू। ठीक है माँ, मैं तो कोन्या जाती। और तू आड़े बना दे फिर बाजरे की रोटी। और देख, बनाइए भाभी जिसी, जमा नरम नरम सी, दूर ते भी जमा चिकनी चिकनी सी लागे थी। ले, मैं बना दूंगी। Our new करिए, नाराज मत ना होइए। तू एक बार दिखा तेरी ताई ताई बोल के देखिए। ना माँ, मन्ने के नाराज होना था। ए, तू तो छोरी सै, बोल लिया कर लिकड़ती बड़ती, दिखा हमने राजी होके बोल भी पड़े फिर। ठीक है माँ, मैं तो भी आती जाती मेरे तो घणा जी करे जावे, ताई तै बोलूँ, ताऊ तै बोलूँ, मेरे भाई तै बोलूँ, मेरी भाभी आ रही नई नई, सारे कहते रहे मेरी भाभी नू, मेरी भाभी नू, मैं भी मेरी भाभी के लास बतलाऊँ, सारी बताऊँ। बेटी, बड्डे आदमियां ने साची कही सै, अक छोरी तो सबकी साझली हो सै, फिर उस तेरी ताई ने क्यूकर समझाऊं? तू देख ले बेटा। रहने दे माँ, तू भी समझ जा, ताई ताई ने नहीं, जब तू ही प्यार तै बोल्या कर। हाय, मेरे ऊपर कसूर धर दिया। बेटी, मेरा कोई कसूर नहीं सै, मैं तो उसके आगे म्याऊ बन के ना रहूं सूं। ठीक है माँ, ले, अब बाजरे की रोटी बना लिए। बना लूंगी। नूने की धर दी रोटी अब मेरी। ताई। हाँ। राम राम। राम राम तेरी सौ बार। क्यों रुक्का मारा मन्ने, के चाहिए? कुछ चाहिए के? कुछ ना ताई, भाभी कित है? क्यों, क्या करेगी भाभी का? मिलण का जी कर रहा था भाभी तै। मिलण का ना, न्यू कह दे, सिखाण ने जी कर रहा था माँ बेटियां का। ना ताई, मैं क्यों सिखाऊंगी भाभी ने? और मैं तो बस भाभी तै मिलण आई हूँ। भाई तो तेरा सै नहीं, अरे तेरा भाभी आ जा, 24 घंटे धरी रह है। ताई, कुलदीप भाई भी तो मेरा भाई ही है। तेरा भाई ना है वो? ताई, हम छोटे छोटे थे ना, जब भाई मन्ने खिलाया करता। और तन्ने तो बेरा ताई, कुलदीप भाई है बस मेरा भाई, और किसने भाई कहूंगी, उसने ना कहूंगी तो। वो टाइम अलग था, सुन गी बात, बचपना था वो। आज के बाद छोरे के आगे नहीं खड़ी हो जाएगी, भाई भाई नहीं कर देगी। ताई, लड़ाई तो थारी हो रही है, म्हारी बाहण भाइयां की थोड़ी ना हो रही है। फिर वो बात बाहण भाई, बाहण भाई। बाहण की जरूरत होगी ना तो मैं बता दूंगी, इब हमने कोई जरूरत ना है। ताई, तमने तो जरूरत ना है, पर मन्ने तो है ना मेरे भाई की जरूरत, मेरी भाभी की जरूरत है। ये चीज अपने माँ बाप ने जाकर बोल, सुन गी, कर देंगे एक और भाई तेरा पैदा। ताई, किसी बात करे, तन्ने तो बेरा ने। देख ना, मेरा हाथ मत पकड़े। मैं तन्ने अपनी बड्डी माँ मानू हूँ। मैं ना मानती, आई समझ में? ताई। बेरा ना 24 घंटे छोरे ने दांतां पे धरे रहे, भाई, भाई, कुलदीप, कुलदीप। खबरदार है, अगर मेरे बहू बेटे के बारे में कुछ बोला तो। ठीक है ताई, आगे तो कुछ ना कहूँ, इबे मिल लूँ मेरी भाभी। कोई जरूरत ना, उल्टी हो ले। ताई, एक बार मिलण दे मन्ने भाभी तै। मिलण दे भाभी, रहण दे। मैं बतेरी हूँ उस तै मिलण आली और फेटण आली। ताई। नून से रख ले। ताई। बने जा, दंगताना मत करे। ताई, तू तो मेरी बड्डी माँ है ना ताई, नू ना करे, मन्ने बेरा छो मैं। सुन ले मेरी बात, माँ एक हो है, सुनी बात, चाहे तो वा चाहे मैं, कौन है तेरी माँ? तू भी मेरी माँ है, बड्डी माँ है। बेबे, मैं माँ कती नहीं हूँ, मेरा तो बालक सै माँ कहण आले। खड़ी होगी सुमर सा मुंह बना के। मैं भी तो तेरी ए बालक हूँ ताई, नू क्यों कर लाग रही है तू? ए बांदरी सी, टिक जा तू, टिकती है ना कती। ताई। दिमाग खराब कर रही है। चाहे कुछ भी कह ले मन्ने, पर मेरे भाई तै, मेरी भाभी तै मिलण दे। देखी मेरी भाभी काम करती कितनी सुथरी लागे लाग रही है। हाय, ए टोक लागी, नून मर ले, तू को टोकण लाग रही है? ताई, अपने की टोक ना लाग्या करे, पड़ोसियां की लाग्या करे। अरे मैं तो थारी अपनी हूँ। थारी अपनी सूं, म्हारी ना। रोज एक बात वारनी पड़े है, आज पूरा पीपा वारना पड़ेगा मन्ने इसके ऊपर का। तो न्यू हो ले, सरक ले। ए, तू उरे नै हो ले, तन्ने तो खा लिए मेरा खून। राम राम। राम राम। काकी राम। ठीक है। हाँ, ठीक है। जींदी रहो बेटा, जींदी रहो। सदा सुहागण रहो बेटी, दूधां नहाओ पूतां फलो। जा ले जा, भीतर ले जा। अच्छा। बैठ जा। और ठीक सै चाचा? हाँ, ठीक सै। घर नै, घर नै रहो, फिर भी एक दूसरे तै पूछणी पड़े, ठीक सै के? इब्बे गई मालिकण के बारने। ठीक है भाई, डर लग गया हमने भी उससे। वो कहा करे ना, राड़ तै बाड़ भली हो सै। बस, वह तो मैं भी मैं चुप रहूँ, तो म्हारे ठीक सै धक्का लग गया, इतना लाने भाई तो कौन मला रखा उन्हें। हाँ। मानती नहीं किसी की। नहीं मानना है। कोई किसा तो आदमी हो, कोई तो किसे की तो मान ले। किसे की मामा करे ना, कई बार कह्या करे, भाई साझा काम है, छोटी मोटी बात होंदी रहे। नू की रोटी खा ली, खा ली। ये बात। नू समझ में ना आंदी भाई, अक इनका रोला किस बात पै हो सै? लुगाइयां दिमाग बेरा अच्छा तन्ने किसा हो। वो तो सर कदे तो समझे, तेरी चाची सै देख ले, कान भी मारती हो तो। चाची तेरे आगे कान कोनी मारे सै, लेकिन बीच बीच में कदे बोल दे। लेकिन थोड़ी बना ना माहौल। एक हाँ, नू तो है कदे, है, हाँ। तो हर बार 70 बार समझाए दी कि स्याणी तू डट जा, बस जाण दे कुकरे। एक बार तो आग लगे कोनी। हाँ, दोनों बार तो थोड़ी थोड़ी बना है माहौल। वो तो ठीक है, तेरी चाची चुटका भर के गुड़ ना हो जाए। हाँ, और बोले जावा। वो तेरी माँ भी बुरी कोन्या, जुबान की ए कड़वी सै वा, वा मुंह फोड़ के कह दे है। बस, बस। म्हारे लिए भीतर भीतर चुटकी भर दे है। या दिक्कत है। हाँ। और नौकरी पानी ठीक चल? हाँ, बढ़िया चाचा एकदम। चलो भाई, दिखा बहू आई सै घर ने, कि बड़ा दिन अपने सोले आया जाए, इसे के भाग ते कट्ठे हो जावां सारे। कड़ा है, या नौकरी चाची तो जावना है, और मामा चली जा बाहर ने। ना तो मैं बिस्तरे उड़े पाऊंगा अपने दोनों भाई। तो भाई बहुत समझा दी, नू के इसकी माननी चाहिए। ना खामखा इसने और तंग करेगी, हमने तो करे इसे। इसने बेरा कोनी नहीं भाई। हाँ, ये भी देख देख के आप समझ जाएगी। नहीं, नहीं यार, ये है, नू सोचा कि मैं कोनी क्या मेरे ते। और भाई, बालक का भाग होया करे कि बेरा या इसने अपने बल डाल दे। ना, ना चाचा, किसी बात करे है, मानू है, वो बड्डे कुणबे में रही है, थारली। लेकिन पहली माँ है ना, ताए कोन लागण दे इसके, अपना वर्गी बना दी, देख लिए। मैं जाऊँ चाचा, ड्यूटी पे टाइम हो रहा है। हाँ। पहले बोड़िया ने कह दियो, जल्दी चली जाए, ना कदे माँ आ जाना। ना, मैं कह दूँ, चली चाची तो सो जाओगी, छोरी जाके। छोड़ना के है, सहमी से कमरे। चली जाएगी, लिकड़िया गुड़ा जरूर देख ली भीतर तो ना सो जाए। ठीक सै, कह दूँ, हाँ। लो, ये देख ले। अरे, रांड ने के भाई बाड़ रख्या सै सारयां का। वाह रे मेरी भाभी, कि जन्म का बदला लेण लाग रही। और काकी, थारी तबीयत ठीक है? थारा बेटा बतावै था, आसंग कोनी रहती थारी। बेटी, के हो गया, मैं बीच के थोड़ी बहुत खांसी हो जावे सै, अर मैं दवाई गोली लेऊँ सूं। अच्छा, तू न्यू बता, घर में तेरे माँ बाबू सब ठीक सै बेटा? हाँ काकी, ताई, काका, सब ठीक है एकदम। ए, काकी ताई ने तो कुण पूछे सै, अपनी गृहस्थी चाल जा, वाए बहुत सै बेटी। ना काकी, म्हारे घर में तो ना माँ बाबू तै पहले काकी ताऊ ने बूझे हैं, और वा बात नुए ना बेरा पड़ता, अक कौन सा बालक कौन से का है और कौन सा कौन से का है। चल ठीक सै, छोड़ बेटा, आप अपने घर की बात हो सै। अच्छा, न्यू बता, घर में तेरा जी लाग रहा सै दाम? हाँ काकी, जी तो लाग रहा है, और बाकी वही बात है, जी तो लगाना पड़ेगा। सही कहा सै। नू थोड़ी है, जी ना लाग्या तो अपने घर चली जाऊंगी। सुन मेरी बात, तेरी सासू की सुथरी सेवा करिए। देखे, वा हमेशा आजादी में रही ओड़ सै बेटी। क्यों काकी, थारी सेवा ना करनी मन्ने? ए बेटी, पहले उसकी सेवा सै। काकी, या नैना है, इसने ब्याह थ्या दोगे एक दो साल में, फिर मैं ही हूँ थारे। या तो सही है बेटी, छोरी ने ब्याह दूंगी, इब किते रिश्ता देखूंगी तो अगला साल लाडो पराई हो जाएगी। पर काकी, बेटी, थमने तो चिंता करने की जरूरत है कोनी, थारे ऊपर है, बाबू है और चाचा है, ये आप देख लेंगे। बेटी, या तो बात सही, भगवान मेरे भी एक छोरा हा दे देता तो मैं भी आज बहू आली हो जाती। के बात काकी, मैं थारी बहू कोन के, अक वे थारे बेटे कोन्या? बेटी, बहू सै, म्हारा ही सै। फिर एक अपनी बहू, मेरा जाम्या होड़ बेटा अपनी लेके आवा, वा बहू मेरी सै बेटी। ना काकी, तू तो फर्क मान गई, पर कोई बात ना, टेम गैल बेरा पाट्या करे माणस का। बेटी, देखती रहिए तू। छोड़ काकी, चा बना दूं? ना, मैं खुद बना लूंगी बेटी। और ना, तू जा भीतर काम कर ले बेटी। काकी, काम निपटा के आई हूँ मैं, मेरे हाथ की चा पी के तो देखो। देख, तेरी सासू आण आली सै। अर बेटा, मैं ना चाहती थारे घर में रोला होवे, थम हंसी खुशी रही जाओ, तेरी सासू की खूब इज्जत सेवा कर बेटा। ठीक सै काकी। अरे सुना है के? सासू। बहू ने भेज दे घर, आण आली हो रही होगी, फिर रोला माचा खामखा। हाँ जी, ठीक कहो सो। प्रिया, ए बेटी। हाँ माँ। आए बेटी, तन्ने तो मेरे तै बात करण का भी टाइम कोन्या। माँ, किसी बात करो, सांझ ने थम चले गए थे बाहर, और फिर वे पड़ोस तै काकी और आके बैठ गई थी, तो मखा लुगाई में जाके के बैठूंगी मैं। वो तो कोई बात ना बेटा, पर मैं कति मुंह पाड़े बाट देखूं तेरी। माँ, बाट क्यों देखो, बताओ? मैं कोई पड़ोसिया की बहू हूँ? रुक्का मार के बुला ल्यो और। फिर भी बेटा, थोड़ा सा काम करवा, थोड़ा सा टाइम मेरे ती काढ़ लिया कर। ठीक सै माँ, आज पाछे बैठा करूंगी, बेरा ना था मन्ने। और चा पानी पिए तने? माँ, इब तो रोटियां का टेम हो रहा है, इब किसी चा पाणी? मका थक गी होगी काम कुम करके। थम पियो तो बना दूं? ना, मेरे ती मत बना, अपने बाबू ते ही बना दिए। ठीक सै माँ। और लत्ते बदल ले बेटा, दुखी हो रही होगी। बस माँ, इब तो काले बदल लूंगी। मेरी बेटी सोणा है इब तो। सुथरी बहुत लागे है, कति परी लागे है। और बेटा, अपनी काकी धोरै मत बैठा कर, इसा दिमाग है उसका, उल्टी सीधी सिखा देगी वा। ना माँ, मैं क्यों जाऊँ थी, थम लेके जाओगे जब भी जाऊंगी। ना बेटा, मैं तो लेके भी ना जाऊँ, नजर लाग जा री, आगे जा ना, आ जा तो न्यू घूंघट कर लेवे। ए भगवान, ठीक सै माँ। टोक लाग जा बेटी। ठीक। स्याही आँख आली है वा कत्ती, और काली जुबान उसकी। ठीक। बस कर, लिकड़्या कर। सांसी आले क्यों इसी बात करो थम? ए बेटी, मैं तो तन्ने बुरी नजर आले तै बचाऊँ हूँ। अरे इसा वो तेरा काका है, कदे पैर वैर छूण लाग जा, कोई जरूरत ना है। ठीक सै, हम बतेरे, जा आराम कर ले तू। ना माँ, रसोई का काम कर ल्यूँ थोड़ा बहुत। 4-5 दिन हो गए ब्याह ने। कितने दिन? अच्छा, हाथ मका थोड़ा आराम कर ले, भुंडे हो जाएंगे। ना माँ, काम करण तै कोई हाथ भुंडे थोड़ी होया करे। मैं रसोई का काम निपटा लूँ। मेरी बेटी के हीरा आ गया मेरा तो। ठीक सै बेटा, निपटा ले। चालती भी के सुथरी लागे है कति, मोर की ढाला मटकती चाल रही है। ठीक है भाई। ठीक सूं बेबे, तू बता। मैं भी ठीक हूँ। के बात भाई, जमा ही भूल गया अपनी बाण ने? ये उलाहना देण आई थी के? उलाहना ही देण आई थी भाई, जब तै तेरा ब्याह होया ना, एक बार भी ढंग से ना बोल्या। न्यू ना करे, असली बात के है, वो लाडू सवाली बच रही है कि वो ना मिली तन्ने। न्यू कह, न्यू ना कह, ब्याह का बदल गया। ठीक, मैं तो उसा ए हूँ। भाई, लाडुआं की बात ना है। तो? ना तो तन्ने एक बार भी भाभी मिलवाई। तो मैं के मिलवाऊंगा? तो जाके मिल लिया रे। मन्ने ना बेरा पाट्या करता जब भी, किस टाइम आवे, किस टाइम जावे ताई, वो भी तो बता दिया करता। ताई तेरी कौन सी घेटी काटे है, दो चार बात सुनावेगी, जोर पड़े है? भाभी तै मिलना, दो चार बात सुन भी ले। आई थी मैं तो, इसी सुथरी सुथरी सुनाई ना ताई ने। बस पूछे ना। छोटी है जब तात पड़ रही है, फिर भी तू टेंशन ले रही है। प्रिया, प्रिया। काम लाग रही होगी भाई। बैठ जा, मिलवा दूं तन्ने, कह दी तो उलाहना दे दिया। हाँ। मिल ले, मेरी बेबे है बावली। नमस्ते भाभी। नमस्ते। ठीक हो? कब से? हाँ, ठीक हूँ। कब से आई? बस थोड़ी देर हुई है मन्ने तो आई। कॉलेज में तै आई, और कित तै आई है, लंदन तै आई। इब रात ने कॉलेज में तै? अकेडमी में जाया करे, लाइब्रेरी में। अच्छा। फिर आ जाया कर, घंटा 2 घंटे का टाइम भी ना मिले सारे दिन में। कह दी, माँ आला खौफ है इसके भी। अच्छा। ताई आला खौफ तो सब के है। ठीक है। आए, चिरमठी सी, मन्ने तेरे ती कै बार कह ली। माँ। मत आया कर। माँ, के, समझती नहीं। के बात कर रहा माँ तू ये? हाँ, माँ न्यू किस तरह या किमे ठा लेगी करता है? अरे यार, रोज दिहाड़े चक्कर काटे जा है। फिर क्या हो गया तो बता। काम धंधा नहीं है, अपना काम क्यों ना करती? माँ, बाहण बेटी सबकी होया करे, बाहण बेटियां का भी बंटवारा होने लग गया के? बेटी, फिर इसकी माँ कहेगी, रोज दिहाड़े बिठाए रहे है, उलाहने मोटे मोटे देगी। अब माँ कहेगी ना कहेगी, तू पहले कह दे माँ, ठीक सै, इसकी माँ कहेगी, उस पै उलाहना तार दे। माँ, एक बात बता, इसने अपनी माँ का बेरा कोनी, जै इसी और तो या क्यों आवे? काल आई है तू, ठीक है, तेरा क्यां का ज्ञान है, क्यां का ज्ञान भी ना है। बहू है, बहू बन के रह, सासू मत बना मेरी। माँ, मैंने गलत के कह दी? अरे भाइयां भाइयां का तो बेरा ना कद तक का मन मुटाव है, कद एक हो जा। ये बाहण बेटी तो पराई होया करे, इनका के दोष है इसमें? ओ बड़मा, घणी शिक्षा मत दे, मतलब सारी शिक्षा आवे है। तैं ज्यादा जवाब ना दे। तो मैं भी कुणबे में रह रही हूँ, काकी तो हाँ, डट जा, कुणबा आली। देखियो, इसकी आंख्यां में पानी आ गया, माँ। छोरे, तू इसने समझा ले, तू न्यू लो, समझा इसने, उरे नहीं। आज के बाद अगर घर में बड़गी ना, काट दूंगी तने। न्यू किस तरह बात करने लग रहे हो तुम? डट जाएगी एक बार। तरीका होए कहण का, सांझ हो रही है। माँ। तो सांझ हो रही है, कोई दूसरे घर में डट जाएगी। तो थम माँ तै क्यों ना? अरे ले, तू सुलझ ले, आजा। डटे ना रही, मैं इनको करूँ बात, डट जाए पर। जै थम ए माँ तै समझाण आले हो ना, तो माँ ये बातें ना करे। काल कोनी आए इस घर में। कोई बात ना, तू समझा लिए, तेरी चुटली पकड़ के हटाओगी ना, पोछा मार दी ग्राउंड में, मेरा बैठ जाता सारा। फिर क्यों साइड में करो, मैं आपे ना बात कर लूंगी। भाभी, रुक जा, तन्ने कोनी बेरा ताई का, ताई मैं चली जाऊंगी। बेबे जाए तो चली जा, म्हारे घर में तो कलेश करवा दे। ए माँ, चल दे। डट भी जा, के बोलने पर देख भी लिया, के बोल रहा है। कलेश इसने करवाया, थमने बात शुरू करी है। तो अपनी जबान का लगाम रख, ना काट दूंगी कैंची तै। माँ, ये तो थारे बोलण के तरीके कोन्या। मेरे तै तो इस तरीके तै बात करो, और फिर नू सोचो मैं नीची दबा के बात करूँ थारे तै। तू सिखाओगी मने? जाके रोटी पाथ ले जा। बेरा माँ, चली जा एड़ तै, मेरी आंख्यां के आगे तै। पकड़ना। जा, सरक जा। अरे समझा दिया कर, या इब तो इतनी बोलना है, आगे तो मेरा सिर फोड़ देगी या। या दी भाई, हम 2 महीने हुए, माड़ा 25-30 साल का, तू ना समझी आज ताई, के समझेगी? भाई, मन्ने तो ऐसा लगा, तू पैदा करके मन्ने गलती कर दी क्या, के मैं? ना, मन्ने कर दी गलती अड़ा के माँ। ना, तन्ने क्यों कर दी? तो एक बात आ ना, ये कोई दूसरे देश तै आ रे? सागी चाचा है। चाची तो दूसरे उड़ै तै आ री है बस, उसके गले से सींग फंसाए रखेगी। उनके के बंटवारा हो गया थारा? अरे वे फिर भी पराए हैं, हम तेरे अपने हैं, समझ तू इस बात ने बेटा। देख, देख। ठीक है। धन्य भाग के सब जी तो ऐसा करे, इसका मारा उल्टे सीधे लाल कर दे इसके थोबड़े ने। ये बन्नो ने भी ना समझाता इसने। कंचना हा। आए, ए बड़मा, बैठी आए आड़े। करवा दिया मेरे घर में कलेश। छोरा आज तक मेरे तै उल्टा नहीं बोल्या था, वो भी उल्टा बोल के गया है। अच्छा, किसने कलेश करवा दिया? तेरे घर कान्या मैं जाती नहीं। तेरी मेरी डोके लेण गई थी वा तेरी छोरी। आए, इतनी जहर की भरी सै, तेरै शर्म तो कोनी है, डोके लेण गई सै। ओहो, सारी शर्म तेरे है, तले तै ऊपर तक। मन्ने के बेरा था, मन्ने ना बेरा था। मैं तो बहुत समाई कर रही सूं, और तो छोरी चली भी गई ना, तो किमे ठा के ना ल्याई मेरी छोरी। मेरी बात सुन, आज के बाद मेरे देहली पे पानी टेक देगी, और मेरी बहू ही आई है, वो भी कच्ची की ढाल जबान चलाण लागी। ए, बहू आली, ए, शर्म कर ले, इस ऊपरले तै डर ले तू। मैं तो सब क्यां तै डरूं हूँ, तू डर। मैं तो इस भगवान तै हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं, हे भगवान, मन्ने भी एक छोरा दे देता, मेरे भी बहू आ जाती। तेरी के जबान चालती, तेरी तो जीभ ने काट लेती मैं। जाम लेती और जीभ काट के देखा, हंगा लगा के काटती है ना कदे इस चक्कर में। हाँ, हाथ तो ला के देख मेरी जीभ का तू। देखे, मैं नेग राखूं सूं बड्डी का, और जै मेरे तै छोटी होती ना, तो ना थपड़ा के भेजूं। चाला पाड़ दिया, फिर तो मन्ने तू थपड़ानी चाहिए। मन्ने थपड़ा के जावेगी। देख, रहण दे, मैं तन्ने फिर समझाऊं सूं, ना तो घणी ना थोड़ी करवा के जावेगी। उठ सै थोबड़ा, पसर जा तू, मत दो, पसर जा। तेरे तो समझाना बेवकूफी है। ओहो, बेड की लात गोडे तै तले तले। छोरा तो जाम्या गया ना, हाँ। मेरी तलाक नहीं कर रही है। मेरा तो तेरा हो रहा है ना, उस समय शांति सै। और सुन ले। तो ठीक है, बहुत बढ़िया बात, हाँ। शांति बना रहा है, कम तै कम एक लखन तो सै। तेरा मचा के रोला मचेगा। मचा के दिखाई, टांग हाँ। तोड़ दूं तै। टांग्या ने, हाँ। जा अपने आली पै आगी ना, तो मेरा भी नाम सुदेश नहीं, तेरी वा खाटी करवा दूंगी जो नहीं हो सै। अपने आली पे तू आके दिखा, मैं भी अपने बाप की औलाद नहीं, करके दिखा तू। ए सुणे, मेरा आदमी कहे का कोनी, अर तन्ने तेरा आदमी मुट्ठी में न्यू ले राख्या सै, अर मेरा आदमी फिर भी अपना भाई की शर्म करे सै बड्डा की, अर तेरा के शर्म कर रहा सै? ए बेशरम, रुक जा, के शर्म कर रही है? देख ली तेरी शर्म, जिसे तू शर्म कर जाणा है। सुन गी बात? और रही आदमी की बात, हंगा है मेरे में, जो अपनी मुट्ठी में कर रही हूँ। हाँ। तन्ने क्यों ना करके दिखाया? हाय, मुट्ठी में ले राख्या है ना तन्ने, ए क्यों राजी हो रही सै? वो तो अपनी शर्म ने ना बोलता, ना तू के बोल देवे? मेरा दिमाग फिर रहा था जो तेरे धोरै आगी गोबर में डला मारण, हैं? ओहो हो हो। अनपुती सी। हाँ, अनपुती, बेड की लात गोडा तै तला ही तला। आई साढ़े चाय लेके ना। अच्छी भली बैठी थी, राम का नाम ले रही थी, अर आके ना मेरी गैल माथा मारया है। कितनी बस्ती हांडू, आ लेण दे आज तो उसने मैं बूझूंगी। अरे कीड़े आ गए हैं। राम की गावड़ी है। छोरे का ब्याह कर दिया ही। ये भी जहर ने तार दे। मेरे में कौन सा जहर है, बताइए एक बार। तेरे में जहर भी कोन्या। वा छोरी आई थी नैना, के बोली तूने? के बोली? के गलत बोली? अरे तू ना हाथ पकड़ पकड़ के ताण लाग रही, बता तू इंसान है के? दिन छिपे ताऊ भी कोन्या घर में बैठा ले, दिन छिपे उसके माँ बाप गाली देंगे तो अच्छा रहेगा। अरे तन्ने म्हारे में तो पाड़ तवाड़े करवा रखे हैं, इन बालकां ने बाण भाइयां ने तो एक होण दे। मन्ने क्यों पाड़ तवाड़े करवाए? पाड़ तवाड़े करवाए तो तमने आपस में करे, मन्ने क्या कही दे तम पाड़ तवाड़े करो? अरे म्हारा तो प्यार इब्बे भी है, केवल तू है। ओहो। तेरे कारण हो रहा है यो। महादेव, डट जा, दूसरे पे इल्जाम लगाओ, शर्म नहीं आती? कलियारी घर बसा ले, मखा घर बसा ले। मन्ने तो बसा रख्या है। नाश करे। बसा रख्या है, किस चीज की कमी है मेरे घर में? बता। ना तेरा किसे दिन मैं नीचे गेर का अदरक सा कूट दूंगा, देख ले। बस, अदरक सा कूट दे, कूट के देखा, मैं कुटवा लूंगी। अरे, हाथ ला के दिखाइए तू। जै मेरे मोबाइल ते तेरी जबान कनेक्ट होती हो ना, मेरे साले की 5G ते भी तेज चलती। हाँ। यो एक वो ने, ऊपर आले ने कर दिया। कर ले जब कनेक्ट, कर ले ने। कर ले ने। देख। हमें तेरी यार आगे रे। बहुत से तेरे आ रहा हूँ, सुन गी बात। खुद भी सा है, छोरा हुआ भी सा, बहू भी मेरे सिर पे बैठन लाग गी। तेरे पै तो कुत्ता भी मूतना चाहिए। मैं कदे घणा ना, तेरी। कदे घणा ना बोला है। काट दूंगा अपनी सासू की ने। काट दूंगा। जबान चला रही है मेरे आगे भी। कम बोल्या कर थोड़ा सा, घर बसा दिया होगा। घणी फालतू मत जबान कर, काटे तो कर दूंगा मैं तेरा काम तमाम ही। चल सरक जा आड़े तै, जा, दर्शन मत दे। मतलब तू सुधरे नहीं? तेरे तो दर्शन भी भूंडे, मैं तो सुधर रही हूँ, तम सुधर जाओ। अरे तू आग ला रही है पूरे घरां में। जा ना, जा। दोनों घरां में। जा, होका पाड़ ले, जा। अरे भाई भाई का बोलना बंद कर। भाई भाई। फिर तुम दोनों भाई इतने कमजोर दिल के क्यों हुए? तेरे जिसी कलिहारी आ जा तो कमजोर दिल के करेगा? कमजोर दिल के करा? तुम पहले टूटे फूटे हो। इतना प्यार होता ना, राम लक्ष्मण की ढाळ अगर तुम होते, तुमने कोई नहीं पाड़ सका था। सुन गी बात। अरे हम तो राम लक्ष्मण हाँ, तू दूती कित तै आगी, तू दूती कर रही है म्हारे घर का नाश। महाराज, सरक ले, देख, जा, बाट देख लोग तेरे पोली में, जा होका पी ले, जा, सरक ले, तावला जा, तेरे दर्शन बहुत खोटे हैं। या लुगाई मन्ने शुरू तै ही पसंद कोन्या। हे भगवान, यो तो नीचा माणस ना उठा, मन्ने मरणा पड़ेगा एड़े तै। मेरे भाग सा। कलिहारी बेरा ना कित तै आगी। ले राम जी, दो बूंद गेरे है और घोट इसी बैठा दे है तगड़ी। नरसिंह, आ जा भाई। हाँ, बैठे हैं। बैठ जा यार, 2 मिनट आ गए। भाई, मैं तो नुए ना आंदा। वो कहा करे, राड़ तै बाड़ बढ़िया सै भाई। अपने खेत में बतला लिया कुइयां। पूरे घर में जरूरी है बैठना जी, इनके सींग फंसे तो आपां बैठांगे 10 मिनट, इनकी रामायण चालेगी 10 घंटे ताईं। या सही कहे तू। फिर के फायदा है इस बैठण तै? वो लुगाइयां का ऐसा है, इन्हें कौन समझाओ? और म्हारे नू समझ में नहीं आंदी इनका हो के रहा सै दोनों के, एक सी हो रही दोनों की दोनों। को लेणा ना देणा। मेरा समझ में कां, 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 कां। खामखा की वो कहा करे ना, बैल मुझे मार, नू रहे दोनों की। या तेरी भाभी घणी कूदे है। भाई भाभी, भाभी के, वा म्हारे लिए के घाट सै, तेरे लिए माड़ी हनू सै, या कड़वाल सै, या मुंह पे बैंड दे सै। हाँ, जबान रोक दिए ना। वो म्हारे लिए नीचे नीचे आंगली मार दे, बात तो बराबर ही सै। वा ऊं भीतर घुनी सै। काल भी मन्ने बहुत धमकाई है, पर जबान उसकी गंडासे तै भी तेज चाले है। भाई क्यों घणी कहा करे, घर नै रोला होगा, के फायदा है कहण का? कह दे सही है। इनका कोई बटन हो हाथ सुसरे न बंद तो कर दे, हाँ। बटन भी कोन्या किमे। सही। आ जा भाई, वो कीड़े बड़े पड़ रहे। माँ ने चाची ने तो बटन सारे पाड़ दे। ये बटन पाड़। लग गए। हाँ। कहो तो ठीक सै। अरे तेरी माँ ही पाड़ेगी। हाँ, माँ ही घणी। वा तो फिर भी सीळी है। ना, बीच बीच में चुटका भर दे है, अच्छी गल है। हाँ, भीतर भीतर कर दे। कोशिश करा है, कदे कदे एक महीने थोड़ा बहुत किमे बनाऊं, उस टाइम चाची फिर चिबावे। वो बस तालमेल बैठ नहीं रहा इनका एक दूसरे। भाई, बैठाना पड़ेगा ये तो। नू कहता है, साला, ये भी तड़के रिंगटी का ब्याह कर दूं, हम तो रह गए ठुंड के ठुंड। सही बात है। ये भी इनका नू समझ में ना आंदी रे, दोनों के बीच में एक सै, सुथरी ढाल रखा इसने, बहू आ रही, किसे की शर्म कर ल्यो। इसी बात क्यों बोले चाचा, फिर मैं, हम जरा दूर सांगे। दूर तो कोन्या भाई, जिद्दे कहूँ सूं, इनका तो तेरी माँ का तो फर्क आ रहा था ना, उस फर्क ने का फर्क मार का तो 10 साल तै आ रहा पता, हम दूर सां तेरे तै। इसने कुकर मेटां। मिट जा ना मिटे तो फिर आपां दोनों रहां साथ, कोई दिक्कत कोनी। अरे 40 रांड बाहण भाइयां ने भी ना बात करण देंदी। मारिया। उनने भी दूर रखे है। या समझ में ना आंदी, बता के इनका वो सै। छोड़ो, रोटी खिलवा दी चाचा, रोटी बन रही। रोटी तो भाई वा चली चाची तने बेरा जान देण फेर कड़िया करेगी, यार भाभी ने दिख गया, तू रे टिकड़े खुआ देगी। रोटी उतरने देगी तो। और? बाबू ले दे रोटी फिर। हाँ। थोड़ी हाण में खा लें, बैठे हैं, बात कर रहे हैं। नू कहूँ था भाई, वो किल्ले माल ने ठा दिए तू है, किस तै दे, उस तै दे दिए, ठीक सै। दे देंगे रे किल्ले, दे देंगे। हाँ, कर दिए। हम तो दोनों एक हाँ। ये करण दे इनने। लेंगे आप। हाँ। कर लेंगे अपन के, अपना मन मिला ओए, चाहिए बस। भाइयां का मिलना चाहिए। बस, आप मार के जूण आपे रह जाए। आप, इनकी नहीं चले जा रहा खड़के। ना भाई, मेरे की ढाल करण लायक जे इस कान ते सुन रही, इस ते कह दिया, बस। चुप हो जाएगी। आदत डालनी पड़ेगी। नहीं। करना पड़ेगा भाई। डांगरा ना जाके आऊंगा। ठीक है, होया भाई। काकी, के बात, बाहर किस तरह बैठे हो? सांझ सवेरे देखूं जदे। ले, ले, ले। कोई ना, मैं तो बैठ जाऊंगी, थम बैठ जाओ। बस ठीक सूं। काकी, मैं ठीक सूं, बैठे रहो थम। के हो गया? वो छोरी तो कॉलेज में चली जा सै बेटी, मैं अपना काम करके ना बैठ जाऊँ छाते के बाहर। ना लो, या तो है, पर काकी, एक बात समझ में ना आई, थारी आपस में बनती भी कोना, एक दूसरे की बड़ाई करते भी ना छिकते, फिर बोलते क्यों ना एक दूसरे तै? नू है, थम माँ तै बोलण लाग जाओ, तो फिर के जरूरत थमने पड़ोसणां धोरै बैठण की, अर के जरूरत न्यू अकेले में बैठण की, न्यू बताओ। ए, बड़ाई मेरी वा, वा तो कदे सात जन्म में भी ना करे मेरी बड़ाई, मैं मर ज्या ना, जब भी ना करे बेटी। ना काकी, या बात तो ना जची मेरे, क्योंकि मेरे आगे ही तो बड़ाई करे थी, न्यू थोड़ी है अक मन्ने किसे के मुंह तै सुणी है। मेरे तै खुद कह थी माँ, अक हमेशा ना छोटी भाण की ढाल मेरी देख रेख करी है, मेरा ध्यान राख्या है। मन्ने तो ना काम का ढंग तै सुर भी ना था, आपने काम आता होगा तो बस न्यूए कदे सासू कन तै उलाहने ना देण दिए। पर बेरा है के माँ बोल पड़े, पर माँ में मरोड़ घणी है, थमने बेरा है, तो माँ भी न्यूए बाट देखे है अक थम आगे तै चाल के बात करो। अच्छा। अच्छा के काकी, एक बात बता, जै तू आगे तै चाल के बात कर लेगी तो माँ भी तेरी कोली भर लेगी, अर काकी जै तू बोल लेगी तो फेर अपणा परिवार एक हो जाएगा। न्यू तो है नी, अक तू आगे तै बोलेगी तो तू छोटे बाप की हो जाएगी। ना बेटी, इसी बात तो कोनी, वा पेट की काली कोनी, वो भामरी सै, भट भट बोली जावै सै, अर जै कहवै सै ना, तो सांझ नै मैं आ ल्यूंगी बेटा, अर बोल पड़ूंगी, के बात होगी फिर? और के काकी, तू कह दिए सीधी अपणे, अक बेबे गलती होगी मेरी, छोड़ पीछे जो लड़ाई होई, उसने भूल जा। ए, मैं तो उसके दोनों हाथां तै पैर भी दबा द्यूंगी। बस तो काकी, मैं तो न्यू चाहूँ अपणा घर एक हो जा। अर मन्ने तो न्यू अचंभा आ रहा है कि इस बात का तो हमने बेरा भी ना था। तू न्यू देख, सिवासण बेटी हो रही सै, काल नै छोरी नै ब्याहूंगी, हैं? दौर जिठाणी हम कट्ठी मिलां, ये दोनों उठा बैठांगे, सुथरी सुथरी लागेंगे। और काकी? मैं अपणी चाहूँ सूं अक वा बोलै मन्ने, अर ले वा ना बोलेगी तो मैं बोल पड़ूंगी। मैं के न्यारी है, बड्डा बाप की सूं अर छोटा की बण जांगी। कोई ना काकी, सांझ नै आ जियो तो थम पक्का। जरूर आ जांगी, तेरी बात नै नहीं मोड़ूंगी बेटा। ठीक सै काकी, जाऊँ ही मैं, रोटी पाणी का काम कर लूँ। हाँ, जा बना ले, मैं आ जाऊंगी बेटा, ठीक सै ना? ठीक सै। ठीक है। माँ। हाँ बेटी। कित जा रहे थे? ये थोड़ा बाहर तक गई थी बेटी। माँ। मैं थोड़ा घूम आऊँ। देख भाई बात, ये मैं फेर जिक्रा करूंगी तो थारा माथा ठिनकेगा। कर बेटी, तू बता, के बताओगी, बता। माँ, आज काकी बहुत रोवे थी। क्यों? क्यों के, बस न्यूए बोली, अक मन्ने तो है ना बहुत याद आवै तेरी माँ की। पहले इसे इकट्ठे रहा करते, किम्मे भी खाण पीण की चीज आती ना घर में, पहले मेरे तै दिया करती बालकां की ढाल, और गाम तै किम्मे भी ल्याती, सारे सूट साड़ी मेरे आगे धर दिया करती। अक बेबे ले, पहला तू छांट ले, इनमें तै कौन सा ले है। हमेशा छोटी भाण बणा के राखी हूँ। दुखी रह रह सोच सोच के मेरे तो 70 बीमारी और लाग गई शरीर में, ना पहले ठीक रहा करती। हाँ बेटी, न्यारी होए पाछे उसकै हारी बीमारी लागी है, ना तो ठीक ठाक रहा करती। तो माँ फिर तू न्यू सोच, बुरी किस तरह उसकै काकी, अर थारे बीच में प्यार प्रेम क्यों कोन्या? न्यारे होंदे काकी इतनी बीमार रहण लाग गई, उदास रह है। अर देख माँ, तेरा डर कितना है, मैं भी आंगण में घूमती रहूँ ना तो मेरे तै बोले कोन्या, यो प्यार प्रेम है माँ। नहीं, एक बात बता, मेरे तै भी सिखा सकै है। थमने बेरा है, पहले दिन भी हम गए ना, तो न्यूए बोली, बेटी, तेरी सासू की सुथरी सेवा करिए, बहुत कष्ट देखे हैं उसने, बहुत काम ढोया है सारी उम्र। माँ। अच्छा है। और के माँ, देख माँ, बेरा मन्ने, थम अपणे एटीट्यूड में हो, थम न्यू सोचो मैं ना बोलूँ। अच्छा, एक बात बताओ, जै काकी आगे तै बोले, तो भी ना बोलो के थम, थारा जी ना फूके? ना, ये बोलूंगी क्यों ना, तू के झूठ बोल रहा बेटी, कही होगी तेरे आगे। फिर भी माँ, मैं या ही कहूँ हूँ, नैना तै धमका दो, मानूं काकी थारे तै ना बोले, पर के इब भी इतना ही खटास है, जब बोले तो बोल पड़्या करो माँ। ए बेटी, मन्ने ना बेरा, यो बिघन कित तै जाग्या, क्यूकर जाग्या, ना तो प्यार तो भतेरा था पहले। बेबे राम राम। ए राम राम। पायां लाग। ए, गले लाग बेबे तू। और तू ठीक है? बेबे, आज तो मैं सुरग में आ गई। अच्छा। मेरी बेबे मेरे तै बोली, मैं बहुत तड़पूं थी तेरी मारी। मैं न्यू सोचूं, मन्ने या देखां कदे बोले भी, बोले भी, तन्ने मेरे तै मौका कोनी दिया। ए, मेरा के जी ना करा था, पर मैं तो न्यू सोचा करती, तू मेरी कटती करे, पर आज बहू ने बताई ना सारी बात। आई। मेरा तो घी सा गल गया। अपणे आदमियां की कटती हो सै, ए उस जगह बैठे और उस जगह सोए, के कटती है, के हो गया? न्यारे न्यारे चूल्हे हो गए तो इज्जत तो एक सै जीजी। ए बेबे, देख हमने दोनों लड़ के करया था गलत, भाई भाइयां के मन पड़वाए। के लड़ाई हो भाण भाइयां में फर्क कर दिया। ना, किम्मे फर्क ना, वा ए इज्जत सै और वा ए बात सै बेबे आपणी, ठीक सै ना? हे जीजी, गलतफहमी की शिकार हो गई थी मैं। मैं बेबे तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। ना बेबे, हाथ मत ना जोड़े, न्यू मन्ने पाप में मत ना गलावे। ए गलती तो मन्ने भी करी है, बड्डी बेशक हो। फिर के हो गया? वाह भाई वाह, थारा काम बढ़िया माँ। घरां तो लड़ाई मचाओ सब आगे, और गाल में आके भरत मिलाप करो तुम। क्यों भाई, देख कर राजी ना हुए? हमने देख कर लड़्या करती के थम घर नै? हाँ। वो गलतफहमी थी, ठीक होगी म्हारी। ए भाभी, पहले कह दिया तो हम गाल में खाट घाल ल्यां, सारे कट्ठे तो रहां। स्याणी, तन्ने एक एहसान कर दिया मेरे पे। के? जेल जाण तै बचा लिया। बता दे किसी बात करे। और ना प्रिया बेटी। यो भाई छोरी का ब्याह करता, भाई छोरी का ब्याह करता और मैं ब्याह में जरूर जांदा। और तूने कलह करणी ए करणी थी और ब्याह के टाइम पे तन्ने छोड़ता नहीं मैं। चलो, गए वे दिन पाछे, ये भूल जा। बहुत अच्छा करा। ए बेबे, या बहू मेरी एकली की नहीं, तेरी भी है। अपने की बरकोली। चलो भाई। यो प्यार होना चाहिए परिवार में। नहीं? नू रहो मिलके, दूसरे के भी अक्कल लागे। हाँ भाई, फलाणे परिवार देख, आज भी इकट्ठा रहे सै। अरे आजा बेटी, तू भी आजा। तू दूर क्यों खड़ी है? देख। अपणा या बहू भागवान आई सै। देख, भाई और बाहण दोनों एक हो गए, हैं? और भाभी आ गई, देख। वाह, वाह, ताली बजाओ भाई, खुशी का बहुत मौका। बहुत बढ़िया। Very good। हम तो साथ हैं, तो चाची। देखे भाई कुलदीप, उस दिन कहूँ था ना, अक समय अपना आप करा दे सै। तो ये समय था आज मिलण का, हाँ, मिल गया सारा एक। समय के दिमाग। बहू भागवान आ गई, देवर। ठीक है भाभी। देखे भाई, आ जाओ, गाँव में खुल के बैठा करांगे। और आ जाओ। चलो, इब तो घर में बैठ लिया इकट्ठे सारे। देख किस तरह लागे ना, जी लागे ना। आज तो सै ना हलवा बना के खुआऊंगी मैं सारयां ने। हाँ, चल। सारे इकट्ठे बैठ के खाएं। अब बहू के हाथ का खाएंगे। चलो। भाभी तो बाजरे की रोटी बना। जय भोले शंकर। जय भोले शंकर।